ನಾರಾಯಣೀಯಂ ದಶಕ 6 ಶ್ಲೋಕ 1 ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ಮಯತಾಂ ಗತಸ್ಯ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದತಲಂ ವದಂತಿ ಪಾದೋರ್ಧ್ವದೇಶಮಪಿ ದೇವರಸಾತಲಂ ತೇ ಗುಲ್ಫದ್ವಯಂ ಖಲು ಮಹಾತಲಮದ್ಭುತಾತ್ಮನ್ ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ಮಯತಾಂ ಗತಸ್ಯ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದತಲಂ ವದಂತಿ एवं चतुर्दश जगन्मयतां गतस्य पातालमीश तव पादतलं वदन्ति पादोर्ध्वदेशमपि देवरसातलं ते गुल्फद्वयं खलु महातलमद्भुतात्मन् पादोर्ध्वदेशमपि देवरसातलं ते गुल्फद्वयं खलु महातलमद्भुतात्मन् श्लोक 2 जंघे तलातलमथो सुतलं च जानु किञ्चोरुभागयुगलं वितलातले द्वे शोणीतलं जघनमम्बरमङ्गनाभिः वक्षश्च शक्रनिलयस्तव चक्रपाणे जंघे तलातलमथो सुतलं च जानु किञ्चोरुभागयुगलं वितलातले द्वे जंघे तलातलमथो सुतलं च जानु किञ्चोरुभागयुगलं वितलातले द्वे शोणीतलं जघनमम्बरमङ्गनाभिः वक्षश्च शक्रनिलयस्तव चक्रपाणे शोणीतलं जघनमम्बरमङ्गनाभिः वक्षश्च शक्रनिलयस्तव चक्रपाणे ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तपस्तु फालं शिरस्तव समस्तमयस्य सत्यम् एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि अन्ये निबद्धवपुषे भगवन् नमस्ते ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तपस्तु फालं शिरस्तव समस्तमयस्य सत्यम् ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तपस्तु फालं शिरस्तव समस्तमयस्य सत्यम् एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि अन्ये निबद्धवपुषे भगवन् नमस्ते एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि अन्ये निबद्धवपुषे भगवन् नमस्ते कनालको त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमेश्वर विश्वकन्द छन्दांसि केशवघनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमेश्वर विश्वकन्द छन्दांसि केशवघनास्तव केशपाशाः त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमेश्वर विश्वकन्द छन्दांसि केशवघनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे निःशेष विश्वरचना च कटाक्षमोक्षः कर्णौ दिशोऽश्वियुगलं तव नासिके द्वे लोभत्रपे च भगवन् अधरोत्तरोष्ठौ तारागणाश्च दशनाश्रमणश्च दंष्ट्रा निःशेष विश्वरचना च कटाक्षमोक्षः कर्णौ दिशोऽश्वियुगलं तव नासिके द्वे निःशेष विश्वरचना च कटाक्षमोक्षः कर्णौ दिशोऽश्वियुगलं तव नासिके द्वे लोभत्रपे च भगवन् अधरोत्तरोष्ठौ तारागणाश्च दशनाश्रमणश्च दंष्ट्रा लोभत्रपे च भगवन् अधरोत्तरोष्ठौ तारागणाश्च दशनाश्रमणश्च दंष्ट्रा श्लोक 6 मायाविलासहसितं श्वसितं समीरो जिह्वा जलं वचनमीश शकुन्तपङ्क्तिः सिद्धार्दयस्वरगणा मुखरन्ध्रमग्निः देवाभुजास्तनयुगं तव धर्मदेवः मायाविलासहसितं श्वसितं समीरो जिह्वा जलं वचनमीश शकुन्तपङ्क्तिः मायाविलासहसितं श्वसितं समीरो जिह्वा जलं वचनमीश शकुन्तपङ्क्तिः
सिद्धादय स्वरगणा मुखरन्ध्रमग्निः देवाभुजास्तनयुगं तव धर्मदेवः सिद्धादय स्वरगणा मुखरन्ध्रमग्निः देवाभुजास्तनयुगं तव धर्मदेवः श्लोक 7 पृष्ठं त्वधर्म इह देव मनःसुधांशुः अव्यक्तमेव हृदयाम्बुजमम्बुजाक्ष कुक्षिः समुद्रनिवहा वसनं तु सन्ध्ये शेफः प्रजापतिरसौ वृषणौ च मित्रः पृष्ठं त्वधर्म इह देव मनःसुधांशुः पृष्ठं त्वधर्म इह देव मनःसुधांशुः अव्यक्तमेव हृदयाम्बुजमम्बुजाक्ष अव्यक्तमेव हृदयाम्बुजमम्बुजाक्ष कुक्षिः समुद्रनिवहा वसनं तु सन्ध्ये कुक्षिः समुद्रनिवहा वसनं तु सन्ध्ये शेपः प्रजापतिरसौ वृषणौ च मित्रः शेपः प्रजापतिरसौ वृषणौ च मित्रः श्लोक 8 श्रोणीस्थलं मृगगणाः पदयोर्नखास्ते अस्त्युष्ट्रसैन्धवमुखागमनं तु कालः विप्रादिवर्णभवनं वदनाब्जबाहुः चारूरुयुग्मचरणं करुणाम्बुधे ते श्रोणीस्थलं मृगगणाः पदयोर्नखास्ते श्रोणीस्थलं मृगगणाः पदयोर्नखास्ते अस्त्युष्ट्रसैन्धवमुखागमनं तु कालः अस्त्युष्ट्रसैन्धवमुखागमनं तु कालः विप्रादिवर्णभवनं वदनाब्जबाहुः विप्रादिवर्णभवनं वदनाब्जबाहुः चारूरुयुग्मचरणं करुणाम्बुधे ते चारूरुयुग्मचरणं करुणाम्बुधे ते संसारचक्रमयि चक्रधर क्रियास्ते वीर्यं महासुरगणोऽस्थिकुलानि शैलाः नाड्यस्सरित्समुदयस्तरवश्चरोम जीयादिदं वपुरनिर्वचनीयमीश संसारचक्रमयि चक्रधर क्रियास्ते संसारचक्रमयि चक्रधर क्रियास्ते वीर्यं महासुरगणोऽस्थिकुलानि शैलाः वीर्यं महासुरगणोऽस्थिकुलानि शैलाः नाड्यस्सरित्समुदयस्तरवश्चरोम नाड्यस्सरित्समुदयस्तरवश्चरोम जीयादिदं वपुरनिर्वचनीयमीश जीयादिदं वपुरनिर्वचनीयमीश श्लोक 10 ईदृग्जगन्मय वपुस्तव कर्मभाजां कर्मावसानसमये स्मरणीयमाहुः तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते वातालयाधिपनमोऽस्तु निरुन्धिरोगान् ईदृग्जगन्मय वपुस्तव कर्मभाजां ईदृग्जगन्मय वपुस्तव कर्मभाजां कर्मावसानसमये स्मरणीयमाहुः कर्मावसानसमये स्मरणीयमाहुः तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते वातालयाधिपनमोऽस्तु निरुन्धिरोगान् वातालयाधिपनमोऽस्तु निरुन्धिरोगान् मुक्ताय प्रार्थने श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे श्रीनाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे श्रीनाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे श्रीनाथ नारायण वासुदेव गोपिका जीवन स्मरणं गोविंदा गोविंदा सर्वत्र गोविंदा नाम संकीर्तनं गोविंदा गोविंदा नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते गोविंदा गोविंदा।